सथवारा थवा पो रावण बैठा के जब चलल हा ये बात जब जटाऊ जी के सुनाई हा तनी बता बता दे रे भवरा प्रभु जी पूछे ले खगवा चिड़ियों से अपनवा के सुखला पतैया पूछत पाछत घूमत घामत जा तारा जहाँ जटाऊ गिरल बने हाय राम हाय राम हाय राम भगवान राम कहले कि जटाऊ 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 ई का हाल हो गइल कुल मुल्कार लड़ाई कोई नहीं है बाकी रावण हमारा के ई हाल अरे करुणा निधान है रानी मुद्रा में रहो कावना दिन रात खाती अरे राखिया परान है कावना दिन रात खाती राखिया परान है जन्म जन्म मुनि लोग धारे ध्यानवा अंत में नराउर मुख से आवेल नमवा हमार भाग कितना सुंदर बा देखो हमर भाग सामने ले ले धनुह बाण है कितना हमार भाग सुंदर बा देखो हमर भाग सामने ले ले धनुह बाण है कौना दिन रात खाती राखिया परान कौना दिन रात खाती राखिया परान सरकार कहले क्या चाहत रह जटाऊ कहले कि सरकार हम क्या चाहब अरे उरा से दर्शन हो गई बाकी सरकार और वचन खाली न जाओ हम कहब कि हमार लाश ओहिजा जराई जहाँ केहू के लाश ही ना जरल होई भगवान हम देखल कि चारों ओर लाश जरल बा मलकार अब दोसर हमारा अरमान नहीं के ना वाह बना रही पैसा ले ले हजारों हजार पुरस्कार तो मिजाज हरियर बन ले ला हो तो ले ला बना रही नहीं छू देंगी है के तनी हां कि है के ओगरी बाची छोड़ के ना पड़ी कहले गई ती दोसर अरे नहीं खयार मान है कौना दिन रात खाती अरे राखिया परान है कौना दिन रात खाती राखिया परान है ओजे भगवान राम क्रियाक्रम कइले बोल दीजिए रामचंद्र की जय हो हाँ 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 तने एगो लाइदारिया तब निर्गुण का भाव आ जाए